राम राम संगवारी हो, मैं आप मन के नंद कुमार, बहुत बहुत स्वागत हे संगवारी हो। अभी आप मन मोर पीछे मौसम ला देख सकथो। मौसम ह संगवारी हो काली अक्ती रहिस हे, लेकिन काली नहीं गिरिस हे। और आज जो संगवारी हो एकदम मौसम घटा घनघोर कर दे हे, एकदम ज़्यादा बादल हे और कई तरफ तो हवा तूफान भी आत हे। तो आप मन ब्लॉग में बने रहो, बारिश वारिश होने वाला है मज़ेदार। मैं आ चुके हूँ हमर गांव के साजारोद मंदिर में और आप मन ला साक्षात दर्शन दिखा देथों। और ये तरफ हनुमान जी महाराज और ये तरफ बाबा भोलेनाथ जी के दर्शन और ये तरफ बाबा भोलेनाथ जी के दर्शन। फिर आगे आप मन ब्लॉग में बने रहो। तो मैं आ गया हूँ बिहाव घर में और गांव में होवत हे बिहाव। अभी चौक पूरा आगे ओती दाई लुगरा उगरा बांटत हे। तो संगवारी हो, आज के ब्लॉग आप मन बने रहू, बिहाव पूरा देखे बर मिलही। शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। वक्रतुंड महाकाय कोटि सूर्य समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु विशिष्टायां सुपुण्यतिथौ। ओम श्री गणेश दुर्गाभ्यां नमः। हाँ, वही में द्वार में चौक। वैशाखमासे शुक्लपक्षे पंचमी तिथ्यां रविवारवासरे अत्र। संगवारी हो, आज के ब्लॉग इहिंचे तक। लाइक, शेयर, सब्सक्राइब करहू, मया दुलार बनाहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।